कि बहुत खुशी की बात है कि न मैं 12 पाड़ा में सबसे पहले न मैं ये बखार पत्तनो ये जो प्रार्थना सभा उर्किरी बहुत गाँव नन्नर और नवा के नन्ना चाहे। और एन बात चाहूँ कि प्रत्येक पत्तानो ज्यादा मला बृहस्पतिवार वाला 1 घंटा या 1.5 घंटा जो भी समय खकरी प्रत्येक पत्तानो प्रार्थना सभा की माध्यम से लड़ना चाहिए और जुटना चाहिए। और जो भी अपन दुख सुख पत्ता से पोगी या और भी अन्य बात रही अपना वही न खतरी के जुटना चाहिए। भजन की नामे करो, भजन गुठी भी नर की जो भी बात रही या दिव्य समाज की बातन होना चाहिए। और ये मैं पिछले करीब 4-5 महीना थी ये प्रार्थना सभा मना लगी प्रत्येक बृहस्पति वार वाला सप्ताह नो हर सप्ताह मनी। और 2 मार्च वाला दादा की अगुवाई वाला हम किरकरस का मेम भी यानी नवा सिरा सीता का कड़ोला था। ताले खरखा कम समय नहीं। है। समय कम। समय कम रही इसलिए ज्यादा माँ बातें हुए। और एक समाज की खतरी मतलब एक सान भी मीटिंग रही, एक काम भी काम रही, चाहे एक काम भी अन्य रही दिन कामन अंबर की हूँ एवं समाज की खतरी का आदम अगर हनुमान लेखा राज का अगर जियर जिलर की इतना होले इतना जुर्बकन के गाय समाज की प्रतियोगिता नहीं रही की 91 92 नो तो तेज बहादुर का अगुवाई थी वो आबकित थी में ये सब हर निगठी नल कर आदम। और समाज की एक साल भी कोई भी मीटिंग मनी एक काम से नमाय जगोर एक जगोर बार कीजिए हर हन्ने निकाल रही, हर मीटिंग निकाल रही कि काम से जगोर और नन्ना जातियार लिखा। और एक काम भी प्रत्येक शुक्रवार वाला की मेरी यार हर आलर काना अन्य नमागे हो काना की जरूरी 1 घंटा ज्यादा समय are हुमा ची एक घंटा एक काम भी काम धंधा या बिजनेस बार बिजनेस दुकान गुठी रही अपना नन्हे नर की काना तो ज्यादा माँ बातें हुए यूं बा चाहो और कि प्रत्येक पत्ता नो मनना चाहिए प्रार्थना सभा। और दादाजी की अगुवाई नो एम भी अगर सेमिनार हुई होते मैं जरूर नंबर हो दादाजी बहुत गाँव काम नन्ना का दस ईमानदारी से और इन्हें मनना चाहिए, समाज आगे बढ़ाना चाहिए। जय और सरना माता की, सरना माता की, चल आएंगी, चल आएंगी। एकदम खून जोश और जज्बा मनना चाहिए।